ये फोन में बड़ी रहेगी, या किमे काम भी करेगी? हाँ? न्यूए डा रह्या तन्ने मैं। जब न्यूए डा रह्या, यो फोन देगा खाण नै, अक तू काम ना करती घर का एक भी। काम कर रखा मैंने सारा। क्या कर रखा? बता। क्या कर रखा तन्ने? सारा कर रखा है। सारा कर रखा है। तो नहीं करती ना, मैं आप कर लूंगी, बता। क्यों लड़न लाग रहे हो? के मतलब होया? क्यों लड़न लाग रहे हो? माँ, क्यों लड़न लाग रही है? बेटा, ये काम ना करती एक भी। काम ना कर, तनख्वाह मिल रही थी। हाँ, ये काम करिए, तनख्वाह भी इसके हाथ में ल्याके दिए। और तू क्या चाहे? ठीक है, मेरे तो मन्ना दिए, न्यू पैदा करया था तू, हाँ? न्यू करया था। अच्छा, न्यू पाल्या पोस्या था, जोड़ करके। माँ, इसका क्या कसूर है? इसका कसूर क्यों ना, या किम्मे भी ना करती, या बेड पे या भुआ बैठा दी तन्ने ल्या के। जब काम करने तो लाग रही है। क्या करा है? क्या है? ठीक है, कुछ भी ना कर रखा। क्या बात होगी जी, क्या बात होगी? तू बता, क्या काम खा गया? माँ, या जी, या कुछ काम नहीं करती। ठीक है, यो भी बीरबानी का गुलाम हो रहा है। तन्ने बुलाई क्या वहाँ पुलिस? हाँ, मन्ने बुलाई है। माँ, बकर काई दी कंप्लेंट। माँ, जब के जरूरत थी पुलिस बुलाने की? क्यों बुलाओ, क्यों ना? जी, मेरा काम मैं नहीं करेगी, ना चाय पानी बना के देती, ना रोटी पोमती, सारे दिन फोन में बड़ी रह न्यू, न्यू। हैं? क्या बात है ये? आप घर के तू तो तड़के लिकड़ जा और सारा दिन मेरी छाती फूके या। ये पुलिस वाला किसने बुलाया? मन्ने बुलाया है। क्यों? बुलाऊंगी। क्या थी? ना, किमे करोगे तो बुलाऊंगी। क्या कर दिया? बता, तेरे ते रोटी ना मिलती? ना, कोना मिलती। कद ना दी साहब, हमारा घर का मैटर है साहब, आप बताओ जी। घर टाइम रोटी देवा है। अरे भूख लग गई, रोटी नहीं मिल लगी तो के पा दिया रोटियां का? हैं? उसके बावजूद तू ये ऐसे कर रहा है, मतलब तेरा फर्ज न्यू बता, बनाए खड़ी से मुंह ना है। कपड़े वगैरह धोने का, ये कहाँ जाएगी बेचारी, बताओ। ये ना करते साहब, यो तो तड़के लिकड़ जा अपनी ड्यूटी पे, और तनख्वाह लिया होगा ना, वो भी अपनी बीरबानी का हाथ में देगा लिया के। एक बात बताओ, ये तुम्हारा मैं बूढ़ी लुगाई, मन्ने किमे ना चाहिए। हाँ। अरे कम से कम इसका तन्ने रोटी चाहिए इस उम्र में? फिर रोटी चाहिए सर, मन्ने दवाई गोलियां के किमे पैसे दे ली, किमे चाहिए कि ना चाहिए? दवाई गोली हम ना बता रहे, हम दिखाएंगे, चल, के हो रहा है, बता। हाँ, दिखाओगी। देखो जी, सुनो मेरी बात। ये कदे बुझे हारी बीमारी की? सारा सब कुछ और लग रहा है। कदे हारी बीमारी की बुझे है? नहीं, सुनो आंटी, आप भी चुप हो थोड़ी, हलीमी बरतो। हाँ, चुप हूँ बेटा मैं। हाँ, आपका भी फर्ज बनता है, ये बूढ़ी लुगाई है, इसका करने का आपका फर्ज नहीं बनता है, इसके अलावा आपका है कौन बताओ? और आपके अलावा इसका है कौन बताओ? पूरी कोशिश करूँ मैं इसका वो सारा कुछ करने की, लेकिन क्या करे ना, सास का है ना, सास का पेटा नहीं भरया करे। कोई बात ना, ये आपने सारी बात का बेरा है, सारी बात की समझ है, तो आप थोड़ा ज्यादा कर दिया करो। ये मन समझाने की बात है और कुछ नहीं है, ठीक है ना? ये इनका भी पेटा भर जाए, इनका भी राजी हो जाएगी, भी अभी बहू काम इनका समझ में ना आवे साहब, मैंने भी कई बार समझा ली, पर घर से भाजण की धमकी दे है, कदे मरण की धमकी दे है। ना, ना, देखो, आपने समझने की जरूरत है। माँ, तू बता, तनख्वाह इससे ना दूंगा, देख, कल कुछ कर लेगी, तो फिर हम भी गल जाएंगे इधर। आपकी माँ, आपका बेटा या बहू आपकी, मतलब, माँ की सेवा नहीं करे, तो आपका छो नहीं उठेगा जी। सब कुछ है तो जी, फिर सारी चीज है, सारा तो फिर ये भी तो माँ जैसी है, ये इनकी माँ है। लेकिन ये गलत करेंगे तो गलत मैं कैसे सहूंगी? के करा हम गलत? इन तक नहीं देती होगी, कपड़े लत्ते नहीं करती। देखो, इस अवस्था में आ गए माँ बाप, लुगाई आगे जाके मेरी चुगली चाटे लड़ावे है, फालतू की बकवास करे, लुगाई मन्ने ताने दे हैं फिर। कौन दे ताने तन्ने? लुगाई क्यों मानो लुगाई की? एक बात बताओ, जब इसकी नहीं मान रही, कौन लुगाई आगे चली गई मैं? नहीं आंटी, सुनो मेरी बात, आपकी भी गलती है। आपने दो रोटी चाहिए, अपने आराम ते बैठ के खाओ ना, क्यों लुगाइयां धोरै जाओ और क्यों लुगाइयां ते कहो इसके बारे में? ठीक से बेटा, यार न्यू कह ना, लुगाई सिखाओ इसने। सुनो मेरी बात, ये होती है, ये स्वाभाविक चीज होती है। आप कुछ ना भी कहोगे ना तो लुगाई अपने आप निकलवा लिया करे। तो वो चीज, उन चीजां ते बचो। वे आप ते पूछ के यार, इसते फिर बता दे हैं कि तेरी सासू ये बोल रही थी। कौन कहवा थी तेरा आगे? नहीं, कोई भी कहती हो इसका। तेरी भाईली कहती वा संतरा। हाँ। बोलो। बताओ, देख, कड़ा पोछी है। हाँ, हाँ। तू के करण चली गई संतरा के? कूड़ा गेरण गई थी मैं। अच्छा। सुनो मेरी बात जी, आपका भी फर्ज है, तो कोई किमे कहता हो, आप एक बात बताओ, आप इनकी सेवा करो ना, आपने छोड़ो ना, कोई किमे कहता हो, किस चीज से मतलब नहीं। मैं जी सारा कुछ करूँ, लेकिन ये बाहर की आके बात में आ जा है माँ। कोई बात ना, या अवस्था इसी होया करे। आप जब बूढ़े होगे ना, जब आपने बेरा पाटेगा, जब आपका बेटा और वो बहू जब ये तो तेरे भी बेटे बहुआ होगे, ठीक? जी तन्ने भी बेरा पाटेगा, तन्ने किमे ना मिलेगा ना, जी तू भी न्यूए रोवेगी मेरे की ढाल, बरड़ाओगी। इस उम्र में आदमी ऐसे ही हो जाता है, ठीक है? थोड़ा सा स्वभाव चिड़चिड़ा होने लग जाए, चिड़न लग जाए। आज मैं बूढ़ी हूँ, कल तू भी बूढ़ी होगी। आपका फर्ज बनता है कि आप इनकी पैरवी करो। कहने का मतलब ये है कि खाना पीना टाइम पे दे दो, दवाई गोली कर दो, इस अलावा उनने चाहिए भी कोना कुछ। पैसा के करेंगे? पूछना चाहिए बेटा, पैसा का मैं के करूंगी? नहीं, वही तो बात है ना। मन्ने 3000 रुपये मिले पिलसन के, वही इनका भोभे में भरूं मैं। कोई बात ना जी, आप भी थोड़ी हल्की बरत्या करो, कुछ नहीं है, आपकी उम्र जा ली, वा उम्र ना रह रही। और ये तो बेटा, दवाई इनका है राजपाट है, इनका है सब। तो दवाई गोली तो मन्ने चाहिए है। छाती पर धर के लेके जाओगे? दवाई गोली की कहना लग रहा हूँ, दवाई गोली का फर्ज है जी आपका, आप करा करो। और रोटी यो ना मानता, यो थोड़े बहुत मन्ने न्यारे भी दे दे ना, मैं अपनी दवाई गोली ले आऊं। ना, ना, आपकी ल्याण की, आप माँ, तन्ने बेरा ना कितनी कली आ रही है, 1 मिनट में कली आ रही है तो न्यू बता, सारी बहुआं के ना बताया करे। ये गलत बात है जी, देखो आपकी भी। कल नै आपका भाई अरे 200-400 रुपये मेरे तो दे दे, लको लको के। अरे देख के रो के दिखाओ, देख के आंसू आण लग रही। ना, ना। रोण दे। रोण की बात यही है जी, आप रियलाइज कर लो इसने, महसूस करो इस चीज ने, और इनकी पैरवी करा करो जी। इनने चाहे ये गाली भी दे ना, तो वो हाथ ठीक से साहब, मैं ये बात गए, किसे की नहीं मानूं मैं। हाँ, किसी गैल मत बैठो, ऐसा कोई भ्रमित करे ना आपने, आप डगा दिया करो उसने, ले जा, जा भाई। ठीक से साहब, जाने की जरूरत नहीं है। किसे की ना मानूं, मैं अपने घर में किसे की सीख तै कलेश कोन्या करूं। बस, बस, ऐसा करो। मैं भी ध्यान करूंगी पूरा पूरा मेरी तरफ से। इसने भी समझा दियो साहब। ये सबके घर के हैं जी, एक घर आपका नहीं है, ये सबके घर के रोले हैं। आगे तो रिपोर्ट दे, रिपोर्ट नहीं दूंगी, मन्ने कोई शिकायत का मौका ही मत दिए। हाँ, बस जी, बस। आगे तेरा मौका ठीक है। ये मैं वैसे व्यक्तिगत तौर पे आया था, ये कोई रिपोर्ट नहीं है, ये इन्होंने बोल दिया था इसलिए मैं आ गया, नहीं तो मेरा कोई आने का बनता नहीं। ये घर घर के रोले हैं जी, इसमें हम की करांगे बताओ। ठीक है दोस्तों, नमस्कार सभी को। भाइयों, हमारी एक स्टोरी थी जन जागृति के लिए और ये हमारी एक टीम है, तो हम इसमें आप लोगों को यही कहना चाहेंगे भाई, अपने बूढ़े माँ बाप की सेवा किया करो, ठीक है। और जो सबके घर में है भाई ये रोले रबदे, सासू बहू जो लड़ती है उनकी कोई लड़ाई नहीं होती, ठीक है। व्यर्थ की लड़ाई होती है जी, छोटी छोटी बातों पे चिड़न होती है, उससे वे लड़ाई कर देती है, वो कुछ नहीं होता, वो समझ की वो होती है। अगर समझ होगी ना तो वो इग्नोर करेगा, वो एक्सेप्ट करेगा ही नहीं छोटी छोटी चीजों को। तो आप भी अब समझदारी से काम करया करो। अगर आपकी माँ या सासू माँ जो भी है वो कुछ गलत भी बोल रही हो ना, तो हाथ जोड़ के स्वीकार है, छोड़ दो उस बात ने।